इस वीडियो में दिखाए गए अभद्र शब्द और जो है छोटा छोटा जो क्लिप है उसको देख के आप लोग माइंड ना करें। और आप लोग अगर फैमिली में देख रहे हैं इस वीडियो को तो आप लोग जरूर हेडफोन्स जो है यूज करें और वीडियो देख के एंजॉय करें। शुक्रिया, थैंक यू। अरे बाप रे बाप, लगा तो ही जाने का हाथ मार जाएगा मत जाना। ए माऊगी खाली थोड़ दिन लैब में लागत रहेला बुढ़चोदी। ए खाना बनाओ के रख, हम आवा तनी झाड़ा फिर के आ नहीं बनेला ना तो तोरा सापा गांड फाड़ दे, समझ गेला ना। अरे बाप रे भाई बुढ़चोदी खतरी में रारू बाओ। अच्छा ठीक बा, खाना बना के रखो, हम आवा तनी कोनी पिछवाड़ा में झाड़ा पीट ले। अरे बाप रे बाप से लग बाप रे लगा हुआ अरे मदरचोद लट्टू अलग कौन टूट गया साला। ने आवा अरे कहाँ जाता बे? आगे बहुत जोर से साला लगल बा। अरे साला तू ना बड़ा मजाक करे लो मर्दे। सुना ना कहाँ जाता बे? अरे बगल का सुन ना केने बा कौन ऊ है यार बताइबे तब ना कहे साला जोरो लागल बाऊ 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 ऊ है जौना के 1 साल पहले ले रहलो। ऐसे तो बताओ ना कि हमर मेहरारू भाऊजी खितार मतलब होके वाली मेहरार का बिया में बिया का आज चिपकल बिया जैया से टिकटॉक खुलल बा ना वैया से हमरो भरपूर मजा आवत, हमको बहुत मजा आवत। सर मर्दा तू मत मजाक करेला। तार बीबी बा ना छोरा ना तार बीबी बड़ा होत बा साला मार ले लोगों के हाथ में अंगूर का हाथ मिल गई द्रोणी पहले से मालूम हो कि हम बीबी बहुत हॉट बा साला। पूरा जितना एरिया में सब हमरा बीबी के खाली वीडियो देखला डोली हम देखत है पसंद आना एकदम ब्यूटीफुल बा। सुन ना आगे भैया हम अच्छा या ठीक से। अरे माधर चोट साला जाता कि पेंटे में हो जाई हो पाओ पा ए मौजी अरे बाप रे इरा मर मौजी लाइट मौजी अरे छोरा ना आई का आज कितना हॉट लगता हूँ मौजी हो यो का करत हो मौजी गुदगुदी लागत। अरे मौजी मौजी इतना नहीं सुनो ना। अरे साला लटुआ का घर वाले है, ये ढोलवा क्या कर रहा है? हमार माल रहा इस साला ढोरबा बिहारी लटुआ का माल के खत्म साले के झगड़ा। ए बाबूजी मधुमक्खियों भर गई हो लटुआ भैया आवता बाय। अरे बाप रे बाप खचरी मेहरारू से दिल लगेले बेकार बाबा। का करब रात में लफड़ा करेली साला खाली मिर्चाई डाल दे वाला। हेने आवे हो मर्दे कौन है? हेने आवे दूरे पे कारे मादर तो हमरा घरे कहा आइला है? हेने सुना ना। हाँ बोल ना सुनाता है। एगो बात कहे के बा तोहरा के। हाँ कहो। अपन भौजी है ना भौजी
हाँ ओकरे बारे में साला कहबो करबे कि खाली ओकरे बारे में का ओकरे बारे में रखल साला हरामखोर। सुन ना कह के लाज लागत। अरे साला तू लड़के हो कारे की तरह के लाज लागत है? कहा ना कि भैया हाँ भौजी ना अपन पूरा साला ई साला बुझाता छक्का के तरह करता बहचो देत रहला। खोल के बताओ ना का देत रहला? बताओ ना खोल के साले खाली देत रहला हाय का देत रहला? सरबा मारते के तोहर मेहरारू ना भौजी हॉट। हाँ वो तो हमरा मालूम है कि हम मेहरारू पूरा गांव में हॉट बिया। पूरा गांव के चप्पल बाबत रहला सरबा। का बात है सरबा? ये हमरा घर में आके साला लाज शरम कइखन के होत साला माई बहन के कम से कम तो लाज कर। सरबा तोहार मोगी गप हमर बाबत रहल तो कुछ न सारा हम कह देली तो ढोरबा बिहारी के जाके समझाबा तो अपना मोगी के। अच्छा साला न तो एहन करी न तो साला गांव से बाहर करवा दे। साला मुखिया के जाके हम कहत है सारे में सरबा कहाँ का मुखिया का ना कह। सुन तू सही में देख ले साला हम अपना यही आंख से आ लंड से उठा के देखत रहली। तू मत घबरा हम देख लेब सरबू के देख लेब ढरबा ना। हाँ। जा तनी बेटा पंचायत बैठाबे जरूरत पड़िए तो बोले हम वही आंख से देख ले है। अच्छा ठीक बा तू चलो हम आवते वानी कनी मेहरारू के देख ले आवतनी सरवा के हम साबा चरसा ढीला कर देब साले के। अरे बाप रे बा हे मौगी हाय हम का सुन लिया? हाँ है मंगरवा कहले बा कुछ तोरा बारे में जा तनी पंचायत बैठाबे। है साला ढोरवा आइल रहला घरे ना हमरा के बतैलक जा तनी हम ओकरा साले के गाड़ में डंडा पेलवा दे मुखिया जी से। हाँ दिल ना लगई हाँ करे जा कि दिल ना लगई। का करे गइल रहला हमरा घरे ई बताओ? ए लटुआ भैया राम राम। साला राम साले क्या करे गइल रहला ई बताओ? हाँ कहाँ हमरा घरे का कला कर रहले? तारा घरे? हाँ हम गइल रहनी तो काहे गइल ई बताइबे? के कहला सा? हई मंगरवा ना के के कहला सा तो तोहरा घरे? हाँ हमरा हाँ हम गइल रहनी। साले हमरा मेहरारू के साथ ना गइल रहनी। सुना ना का सुनी लार सुनी सरबा ना सुना ना साला उल्टा सीधा काम कइले बा। के कहला सा? फिर माधर तो कहता के कहले बा साला कहले बा रे साला कहले बा साला। सुना ना पहले सुना ना सुन गांव में मुखिया बा ना। हाँ बैठाओ दे साला तू देखो हम हाथ में चूड़ी ना पहनले हई पहले मालिक के गाड़ी पोछ देत हई। तू साला सुधा काम करबे घरे जाके हमरा घरे तू देखबे त का कर लेबे ई ना बताओ? तू देखबे? हां हमहू देखता नहीं साला हमरो माई के दूध पिए ले। तो सुना ना तो काहे अपना बीवी के रखले हुआ घर में घुसा के तो साथ लाइव पे चिपका के रखले हुआ? अपना घर वाली के कुछो करब वैसे तोरा का जरा ना ना तो इतना सुंदर काहे बिया? साला हरामखोर तो हमर मेहरारू हो ना। तहार मेहरारू हो तो लाइव पे काहे चिपका के रखले हुआ? हमरा लाइव में आके कहता कि हेलो माल हेलो करे जा तो हम का करी छोड़ दी? हाँ कहनी हाँ मारनी है तारा बीबी तारा मेहरारू के तारा मौगी के हम लाइन मारत रहनी हाँ कुछ करबे बात तारा पास इतना। चलो हमरा मेहरारू के का करी साला मार दी मेहरारू रखतिया हिट हमेशा रहता फिट कहे अब हमरा जाना कह दी हो बाबूजी हवे ना तहार मुखिया देखबे भगले की ना फिर गाड़ी देता रे गाड़ी देबे ना तू गाड़ी देबे गाड़ी में डंडा कोच के मार दम सरऊ। हाँ सुनो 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 गाँव वाले गाड़ी वाले मुखिया जी पधार रहे हैं। चुप माधर चुप अपने मुखिया जी के बारे में ऐसे बोलते हैं पीछे होके खड़ा हो जा। श्री श्री 108 श्री दाढ़ी वाले मुखिया जी पधार रहे हैं। अरे बस कर
नमस्ते मुखिया जी। नमस्ते नमस्ते।